का जाने कब लेके आई भूख लागल बा मरे तना कि का कहे के छोड़ दो रख दे ले कहीं तक खा ले बुढ़ा बुढ़िया खाता चाहिए खाता ना बड़ी जवान अभी चलो तनी सब बैठ अभी के क्लास होता है क्या अभी के क्लास का बोलत रहे लीजिए जब न तो जब आई न तो जब आई न तो लागली भला भला करे का बोलता रसोई घरवा में घर देखो घर है सी रहेला खटिया लगा ले बड़ी है जे सुत कोई बढ़िया को लाट दे खटिया निकाली बड़ी खटिया जे आ कोई लूसर हते तू जा आ जा फिर ना बोली हमारे बोलो तनी जे रा बोल ले जी खटिया ना बाहर निकाली होला करे साइड में है सी रहेला घर दुआर रहे तो कि ना घरवा में चुपचाप बैठी ना रोआ आराम से बैठी हो जा बाप रे बाप ऐसी घर दुआर रहेला एगो तो शादी कर देला सन पता ना कैसा ना घर में झाड़ू ले आई भरी से बेगा उतारी बैग लेके घूमे लगनी बैग लेके आई होती झाड़ू लेके आई बाहर से आओ मनी आओ अंदर कहीं गाना वाला देख ले कुछ दिमाग खराब हो गई एकदम से गर्मी लो ले आओ तनी जी का ते घरवा में कर हट होखेला रोवा भरी जाए ना बाहर निकली जल्दी निकली बाहरी निकली बहरी हाँ निकली काहे निकली तारा बाबू के हो अभी बहरी जाई ठीक बा ना कहत नहीं बहरी जाई रोआ रोशन बोलनी है ना नो बहरी जाई बहरी हमनी के बीच में रोआ काहे बोली ना जी हम बोली ना का कहत नहीं चल जी काम दोबारा आ गोलू बैठ के मोबाइल चलावे आ गोली घर में ही रहल दुलम कइले रहत है बुढ़िया हमरा के परेशान कर दे एकदम से ना आईनी है का पसार के कुल रख ले बड़े कर जाता नी झुमका पहन के चलो तड़ी बाकी होई ना करी हम ना करम कर काहे खातिर होलुआ ए खातिर होलुआ गोइरल हुआ ओजा मजा खड़ा मारे नयारा बा ढेर ना बोली हमरा से झुमका पहन ले तड़ी उ बाटे बाकी झाड़ू ना लगे ऐसी घर दे रहेला हमसे मन करके साथ कुर्ता के बिगदम पतंग से हमसे से ज्यादा बोलबो तो ठीक बनो तू काहे खातिर आइल बाड़ू कि हमें झाड़ू लगाई काहे खातिर आइल बाड़ू तू इतना दिन रहनी तो ऐसे ना करे ऐसे घर दे जल्दी हटा के आवेली बड़ी हां वही से छोड़निया कर काहे खातिर आइल बाड़ू ठीक बजाई जाई तो ऐसे निकली ऐसे जाई करबे न करा ओकरा के बोली बुढ़ावा के आओ हो बुढ़ाओ एकदम ना बकरा भैंसा करे का हाला होता हो हां का हाला कोई देखत नहीं कि आ गोली कर कट करे लहरा लगई हन अब लगावत नहीं लहारा कबे से आइल बाड़ू तब से सामान हेने भी गतारी होने भी गतारी आ तो तू चुप रहबू पहले हम चुपे बानी भाई देख ली सामानवा कैसे बा का सामान बोल बोल हमरा नहीं है जवा किरोरे रनी हां ये कुल करे जब ना रनी हां अरे हम तो देखो हम ही होइजा से ही जा उतरनी हनु उतरनी है तो ऐसे रहेला घर दुआर ना है देखो तो ठीक बजाई हाँ, तनी देख लो। हम करत नहीं काम भर जाए जा अच्छा जाए दो अपना ना ठीक हो जाला ना अनुसार का कोई से रखल होई तो तारा तू उनके पछले पे लगल ना अभी वो उठा के मारा हमरा के रोए का ना बनू हां हां मुहे खाली सहका के रखले बनी हस्बैंड को बुलाइए और दिमाग खराब कर जब से आई तब से खाली इहे कुल के काम स्टार्ट की रनी है के मोई करम हाउ करम खाली आई बनी है कुल करे खातिर का हल्ला भइल बा हमरा समझ रहो बड़ी ता अरे तो बतियो बताई बु ऐसे घर तो हम ये कुल करे खातिर आई बनी तो का भइल बताओ मम्मी कर रनी तो कितना हम अच्छा से रहत रह गोबर तक नाम छुअत रनी है तो भइल का रोने के पता का ऐसे घर दो रहेला बताई तो केवाई तो का कहि छी ना रे गोबर ना छुए इंजीनियर क के आइल इनका के बा बोल दी भर जाए के बोल दी तन भर जाए के ता इंजीनियरिंग करी हम मोबाइल इनका के बोल दी चलाए भर जाए के ठीक ना होई अबे माई ते जो घरे जो होने बारी जो जाई तू नाती करे पछले तारो ढेर ना बोलनी झाड़ू ले यहीं से घर भरे यहीं से घर भरे अरे तो झाड़ू कहाँ धइल बा हे पे झाड़ू कहाँ से कुछ उठा नहीं लिए पता तब पूछिए अपने भाई से तारा से बनी खाली बढ़िया से बना दे तो समझ जे सलूका लेके आवत तनी झाड़ू हला जोन करो घर बुझा से कि साला छी छोट छोट गाना वाला सुन लेते हैं साला कैसा घर है
गाना तो सुन ले कम से कम करा लावे परेशान कितना गर्मी बा घर में कंट्रोल करके पंखा तक नहीं खन से लगावत सुनत नहीं खन हो गई 1 मिनट इशारा पे बोलो साला नेट काहे नहीं के चलत ऐसन घर बाकी नेटो नहीं के चलत ल हो है झाड़ू ल खाली मोबाइले चलाइबू बाहरी न, तनी बाहर दे हो जा हाल बा अरे तनी बाहर दी मरद इतना ना करी सकता देखो है नाती के हमारा के एक गिलास पानी ना देले हुई है आ ये बार मेहरारू के सिखावला में है घर दुआर बाहर तारे जा ये नाती एकदम मेहर मौगे रहब बुढ़िया के दम से जी ना दिला के जा। दोनों आदमी के तलाक दिवा दी बुढ़िया ला सा धर सा हम जाते रही ई तो औरी हमरा को जा देले बावन एकदम से खाली माईए के कहाला में रहे हम खाली माईए के कहाला में रही हम हमहू छोड़ दे बस ठीक हो जी बनो खाली माई जौन कही तन देखा माई कह के कइल बस झाड़ू छोड़ देलन का होता हो घरवा में बानी एकदम से कबे से घर में का होता तुए ओ बाबा तन का करिया चला हम देखो तनी कि घरवा में हालत शोरगुल भइल रौरा कबे बैठी ना आराम से रौरा का चलिया तनी घर में जब देखो तो हम दुआर पे बैठी है त हाला करो अपने रौरा में हला सुनत का अरे अबे से हम- हला होत रहे पसार करला जे दुनो बुढ़ा बुढ़ी तो अब सुखनंदन भाई कहत रहे जे तारा घरवा में का हालत आवत भइल रह- गांव के बात देखे ना कि मन्नी पसारल हमारा बानी। देखी गांव के बात हमारा बिना गांव के नाम ले तो हमारा जीव जड़ जाला समझ जाई गांव के नाम ना लेनी हमारा आई रहल देखे कि पचोई के आ तू चुप रह ना पतोय के कैसे रखल जाता रौरा है तो तो बोल बुझाते मत करी नहीं राव रहन ठीक नहीं लागत ठीक बनू तहारा हम झुमका पहन तनी या कहा तनी की बस झुमका पहन के बाटे तू देले बाड़ू तू देले हाय सुनो ना भाई कैसे पतोय के रखल जाए पहले सीख ले के समझाइयो नहीं झुमका पहन ले तड़ी अगरबत्ती के मुठा से मुठा बारी तो तो जाई लड़की माई के लेके रही अरे जा ढेर बोल तड़ू तू ठीक बनू देखी तो का कहत रे जाए दो पतो जाए दो बुढ़िया के चाल तो नहीं रौरो बुढ़ा के बुढ़ा ऑफिस में बुढ़िया के साथ दे रहल बनी करी के दादा तो हमारा बुझाते कि हम आओ ना बना तनी खाली कदने काने काय तू रख ले एको सरिया जी सरिया को मैं बीच फेंक दम के ना भारी तुम सरिया देखी काम पर फोर फाड़ तनी के नाम सरिया तो का तो हो रह के हो जाला हो ए बुढ़वा के अंग्रेजी झाड़ के चल गेला का भोइल है कुल बेग आओ मार ये पूरा छिपा बिगत करी ला का कर आई रे फेकम पानी फेंक दम दहिया पे ले जी ने तो अपना बनलौरू बनल बनल कैले बनी बनाए जो काम करतनी माई बारी के पहना तनी झुमका होते ते माई पहन के घूम झुमका ई सब हमार हटे केहू के ना हटे देखा तनी के कर रात चलत है जवा मैं हमार रात चली केहू के रात ना चले ननद लोग तो फेंके ना देबे तहार बाबू आई रहल है जा करे कि तहारे रात देखा हमरा जब से पूरा ना कर गांव नगर फिर थूके चले बस ठीक बनो थूके लगी चल जा। बोलावो ना गांव नगर कहाँ के तनी हमारा चल। के थूकी कि चल। तहारा के थूकी चले बहरी दे आई रहल है इनकर बाबू करे है कुल कहां तक चले जैसे नो चल ले जैसे हां तुम हटे जे रह जैसे अरे कुछ बनैबो खाई लोल इतना भूख जाई लगे बेटे इतना भूख लगे है ऐसी खाना बन लगा भूखे पेट दुखाता कबे से हमरा अपने गर्मी लागत तो का करी ना तक नहीं खे घर में हे भगवान ऐसे ने घर रहेला हटी हटी जल्दी हटी हटी ल हटी बाप रे बाप इसकी की ना बाप रे हम मम्मी ही देले रहे टूट गइल ह अरे ये गुड़िया त हमरे के काम क के रख देले बिया त मम्मी कितना अच्छा चीज के देले रहे आ काई कथि कहले बड़ू ऐसे ऐसे तो कतने बन जाई रौरा बार बार मत ऐसे बोल के तो घुसी ना रहो घर में ऐसी घुस जाई बोल के ना घुसे कहा तो ये हमार घर हो हम घर त बोल के घुसी बेटी पतो भी आई जा ऐसी घुस जाई चलो जा तनी बोल के का हम एथी करी अब ना एथी में तो फैशन आई के सब उहे बाटे केहू सुध नहीं खे तू पिया तरन के कहां से तू पिया तरन घर में बूढ़ी उहे बाड़ी केहू ना जाने तो ठेके ना दे हमारे बस चली घर में केहू के बस ना चली शादी हो गेला के बाद घर हमार हो गई का लपन बने कबे ए हटा ना जल्दी बाहर से हटा हटी देखो तारा नु कैसे ई झाड़ू हटा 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 चल बाहर निकलो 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 हम जल्दी जल्दी खाना बनाऊ हमार लइका भी ने खइले नहीं बनाओ तू ही बनाओ बनाई खाना हो हम बना जल्दी हो खाना तैयारी कर हटा बुकी ना तू लइका भूखा चल बा अरे निकलो बाहर निकलो जाके बनाओ सब्जी जल्दी बनाओ काटो सब्जी काटी सब्जी तू काहे काटी आई बानी हमारे से ढेर ना बोलनी तू ही हमरा के जन्मैले रहलु का हां हम ही जन्म ले रहनी है हां अरे ई कुछ बात फिर हालत हम लोग कोई हो हम खाना
नहीं कि का करी जी ऐसी घर रहेला खाना बना घर से रीम तब खाना बने पहले खाना खा लिया जाला घर ओई तरह सूर्य खबर लगा भई रहेला तो पतो है काहे खातिर लोग तो उतारेला हमरा के काम कर ले बेदी तब खाना बने वो कहत रही चढ़ चढ़ाओ तरी पहले खाने बनावो इतना देर से सुतर लेकिन ना हिजबा खटिया डाल के आ तो बूढ़ पुरानिया का करी सुतबे न करी इतना बूढ़ा गेल बड़ी झुमका हाथ पे पहनावत त नहीं की बुढ़ाइल अरे तो बुढ़िया के तो हम सुअरी के खोभाड़ कह तारी घर इनकर झुमका पहना दे तनी अभी इनको झुमका पहने के उम्र बटे का करबू बुढ़िया चाहो पिया के तो हमू नाव का सब मौत में का आई तो इहो ना कर तो है कमो तनी करस के हुआई दु आदमी त का कही हमरे के नु कही कि हां घर के कैसन पतो घर रख ले बिया तो ई लोग ना कही कि पतो हिया तो आई बिया घर में बूढ़ ई खाना सब बनाओ जना कि हम ना रहनी हां ए जना रहनी हम ऐसी घर रखेला आदमी चली हटी निकली बारी निकली तो ठीक बा जा अब जैसे तारा रखे के तू हिनु बाड़ू घर के मस्ती मरला जा बुढ़ा बुढ़ी दुनो जना ना रहनी है तो आबो तर मेहरारू के पछ लड़े दम से मन हो जागो जा रख दीजिए हटाई बाप रे बाप इतना गर्मी खाना लगा बनैलू दो त खाई कुछ खाली तकारी काटी तो दो काटी दो याद नहीं के देखो बहुत ना माई नहीं खे आवत तो बहुत जात है माई के रहन बहुत खराब है मान ले हमनी के देख हमनी के मन में रहन हमनी के मिलजुल के ना रहम जा काहे न रहो उ आवत ते तक से लगाओ तरी आ कर बुढ़ान गोई माइयो के कता ना बुझाई दिमाग बुढ़ा गोला पे दिमाग काम ना करेला देखो देखो से टूट गया तरी ई ना कि चलो लड़की पतो हमनी के देखा हमनी के माई नहीं की स हमनी के जानी जानू त हमनी के माई ओइनु घर लिप के रखेली स अतन कसम हल्ली काटी तो सब्जी दो दो कटबो करी दो भूख त लागल बा मार करे से पेट ना देख ई ना चाहिए कि आवे के बेटी पतो है तो खाना बना दी कम से कम देखो तनी कैसे चुपचाप झुमका लगा के सुतल चलो पड़ी ठीक बा झुमका लगा के बैठे उनकरा चुप रही रहो खाली माई कर मुंह ढेर बड़ बड़ ना कोई जाला जनल बड़ा बड़ा काहे ना कर जाला ऐसन कोनो बात नहीं कि हम पढ़ल लिखल हनी ठीक बा। हमर हे घर में ना आवे करे लेकिन का करी हमर किस्मत रे से बियाह हो अरे गांव नगर देखी त का करी गांव नगर का देखी जी का देखी गांव नगर काटम सब्जी त खानो ना बन अच्छा काटो तनी तोहरे चलते त सब्जियो काटो त तनी काटी काट का करबू और देखी ई का रखले बड़ी जी हे भगवान जी का का भैया के करबो? बुढ़िया है देखो तनी पैसा खाली साला बर्बाद मेहरारू के बुढ़ावा त चलते कमा का का करे के पड़त हमरा बुझाते बुझाते रखले बड़ी सब्जियो का हई देखो मेहर मौगा के का करता मेहरारू के सिखावला में चलते हम पसार उड़ कटवावे हई देखो तारे नु मेहर मौगा कटवावे के लगन त चली जा बहरी कटवावे लगन त चल निकल जा तो जाई बुझाला ना है भाई निकल न त ई कटवावे कोनो हई खराब नाती काम तू है एही माई के लेके रह सब्जी चीरल का बना ना कि माई के लियाई बड़ा जइया घर सकी खिसियातिया मोबाइल कहां बा मोबाइल निपटी ल हई मोबाइल मांग तारी द मोबाइल लगा तरह से लड़ी दी तारो तोरो बुझाई ना का हई का सब्जी काटा तार त काटी काटा ना। नाती तू जिंदगी भर मेहरारूए के कहत हनु रह हमार मरद खाना बहुत बनाओ करी खराब ना। चीज ना हो का नहीं तुम पड़ू तू बियाह को कहल जाता कि नारी ही हो लक्ष्मी हो ना। इहे लक्ष्मी हो ना मेहरारू के सिखावला ना, लक्ष्मी से गहूं कटबै ना। आइल बड़ू बुझाता कि जब न तब टपक जाता जल्दी करो हो सब्जी काटो तनी भूख लागल बा। जो बहुत ये बुढ़िया ऐसे ही बोलत अरे बुढ़ा जाला से कर दिमाग के डोरी खत्म हो जाला आई न देखि न गिर गई हई बे तो हमरा कोही सुन के डांट ही समझाई डेरवाई न तो डेरा जी अरे कतना डाटी मतारी नहीं हो बे तो देखि साथे हमरा रहे के बनरो रा उनका रहे के बा गजब हल ए बुआ के बा हो आओ बाबूजी आओ अरे ये कुल का होता हो पंचायत बटोरी मनी हो खराब ना बनी पंचायत इनका बटोरा दे बैठो हो बाबू बैठो आ हई कुल का होता हो का करी जी आगा का काटे लगनी रो हई बेड़ा का पार पे आइलो अभी ले देखो तनी कि हई सब्जी लोग तभी कभी अधो कटइबो ना कोई देखि त अब समझाई त हमही के नई निहारो समझाई अब अरे ये अभी खयाबो तरी हो तो काटते नहीं आइल बड़ी बानी घर में त काहे रहो तो दुगो रोटी ना बना करा हटे के बा? आधा ना बुढ़ा गई बड़ी ऊ आ तो बस जब ले ना रहलु ह तब ले तो उहे नु करत लिया मने हमरा ताकल के जात रहे कुआ तरी होने से ताकल जात रहे का ताकल जात रहे अब हम का हम करी का कहीं ना रनिया घर में तो झुमका पहना देले बनी सुता देले बनी कि सुता बूढ़ी है जब आवा तड़ी नु उनकर बेटी बनाई है तो का करी अब हम हमारा कोई बेटी जो तब नहीं बुढ़िया खा चला तो दुआर पर चल जी बैठी आराम से तब बुढ़िया का तो जीद धल ले बिया बुढ़िया धले ले बिया ऐसे घर चलेला का बुढ़िया धले बिया तो छोड़ जाए तो बनाओ काटो सब्जी बाबूजी भुखाइले बड़े हम कुल ना करम ठीक बनू रो करे बतरो करी हमरा से कुल ना होई ढेर ना खिसिया ये गांव नगर खराब कही पा चुप रही करो हाली हाली
तनी बुआ तनी जल्दी बनाओ तो हम तनी घूम आओ तनी सुखवान भाई के दुआरा देने हम जा घूमे हो देखियो गैया न किसन परल खेतवा में ना कुछ नहीं अब देखे आओ तनी देखियो जा का बुढ़ा बार तू तो हमरो के परेशान कर देले बड़ मुझे रोटी बना कर खा लिया जो बोला ही नहीं ए हो के कोइला जी अभी के कोई बन पेट में चूहा कूदता खाना सब घोरी बरल कोई बार खा ले तो जो मन ना रहे आवे काने तो फोन करी कतने चला मैं शादी ओकरा से भई रहता कितना अच्छा रही तुम अच्छा जाई मगरी बारी त आई बनी तेन फोन लगाई तो देखी तो लागत कुछ बोलते नहीं थे एगो बुढ़िया पता ना कैसन मिल गई बिया साली के एकदम परेशान हम झगड़ा झंझट ना करे चाहे ना हम चाहे ना कि हीरोइन की तरह रहती और घूमते फिरते अरे यार कहाँ रह गई जी कितना तेज लो चोरा के खाना ले बनी आओ खाली हो जा ना केहू ले खाओ ना आओ खाली हो जा जे से देखो तो हम खाना तनी उतना तेज भूख लागल मन कोई बेरा के खइले बनी बैठी रो बैठी रो मार तो भें के रखले बड़ू का गोई छी रो सौखी ने हनी काजी ताजी बुढ़िया तो बोले लगी बरोबर कोई के अपने खाते सब खा ले लिखा ठीक है बस ले नहीं है अरे उनका घर से ले नहीं है 6 बार पदिया के घर से कौन है ना नो हमरा के मतलब कोई के मांग के खाते सो का करबू गोई रनी है उहो के कहीं काथा कहे काथा हो बुढ़िया ने तो हाला को के रख दिया आई तो जल्दी खा और हम बाबा मारे न पछिम लंगिया ओ जे काथा होतला तो पूरी सब्जी बनल तो कोनी के पंडित जी हम हेरारू बड़ी खाइल बिया दिन पूरी सब्जी तनी ले जे तो ले चल बुढ़िया के थोड़े रहेगा हमरा रहे के भरोसा है वो तो हम जानते बानी सब कोई जानत है कि हमारे तारा जीवन बितावे के जिंदगी तो जानते नहीं बहुते बोलती है बुढ़िया जी ऐसे ना करे के चाहिए का करबू मतारी हो बुढ़ा गोल कुछ तो बोलबे न करी बाकी ठीक है बा वो तो हम रो उनके पास में रही ना खा हरी हरी खा चुरावा तरु का खा अब का चुरावा तरु माई के देख के चुरावा तरु देखो तनी जी तनी भूख लग रहा है हमरा त काले के हम भूख रहनी है त खाई तली खाली का हम काहे के खाली खा लो केहू चरबर करली से माई खाली इनकरा पता भाई नहीं ये तो ले आइया गोरे हो छबर पथिया का काथा गड़ तनी माई के नानू पूछला कि ले माई देख तनी खा ले ई तो औरी बुढ़िया हमरा के पास कानी जी ना तारा इहे जिंदगी भर ना बुझाई बाप रे बाप ई बुढ़िया अरे कोड़ नया कर घर रख दिया बिया घर में बिनाया हमरा घर में भूख लग रहे टाइम में पा जा जाए माई के पहिले हो तो खाही के बेरी तू सुमनो के खाए के बेरी ना बोले के चाहिए लो सो हम जाता नहीं घो जा सो आज रुकी ना जी रोक ना रहो भो रवा खाली रवा चुपचाप हम ना खाई ई बुढ़िया के ताकि खाली क्या खाई खाली जॉब आवे नहीं तो तहार उहे धन है एक पर उहे धन ठूस ला तू ही ला हम काहे के ठूस तू ही ठूस ला जब देखा तब जाके आ जाली कने कहां से आ जाली हमारे आगावा लेके आइए आ कि ले माई तनी खा ले बना के कहे ना खइलू है कहे ना खइलू है हो बुढ़ा आगर कर का बना के देता बुढ़ा कर लुहा है झुमका रख के तो लोग कह बुढ़ा कर लुहा सब कने कोई से ए पतो हूँ अब सब निपटा इनको से निपटा अरे खाना बनल हो हां लो खा लो लो फिबा अरे ई भूख तो लागले बाटे अरे खाना कहाँ बनल बे बाबूजी खाने के भूखा नहीं है दू रोटी कालू से भूखा रहली है चहर गेली तो देही कोई रहलिया होने काथा होता ला पछिम लाले पर हम बाबा कहाँ अच्छा 6 बार पदिया के हां ओही जे काथा होता ला तो पूरी सब्जी देला है कि होलिया के देनी है तो मुंह में तनी कोन एक लो जुटिया लो कालू के पहले बाड़ भूखल बाड़ अब हम रहबे ना करब हम जाई सुनो होलिया के मार हमरा के परेशान बोलत रहतिया और सुनो भाषण ना रही पहुंचा दई जाके कानी कैसन हिया के जब देखते झुमका पहन लेती है झुमका देखते तो आग लग जाता कन अरे ऐसे काहे बोलते हो पतो हूँ काहे ना बोलो तनी दू रोटी खाई दे के चहर गेली देही पर तो चहर गेली के देही पर हम कौन है कि अमरूद ले ले चली कि चटनी पिसवा के खाई पुरानिया होदी में खिया देही के रसा छाइल बड़ी कबेल जब ले बन तबेले खिया वही माई के खिया दो खिया अरे ई का कहत तू हो ना खिया खिया दे ठूस दिन कर मुंह में तू खा जा तू ही खा जा काजने कैसन आदमी बाड़ी देखो तो तोनी मुनी खाए बैठनी आ गई चहर गेली देही पर हम का तक निकाल दिए से ठीक बनू तो तू कैसन बारुए थी कैसन बनी जी खाना बनाओ थी घर है तो तू कहाँ से मांग के खाता रू देखी त मंगनी है जी रोकाई नहीं बोला जी मंगली है ना भाई मंगनी है बाबू तोहरो
दिमाग के जना त स्कूल पे ढीला हो गया भाई हो नाती मौगिया के जा बतरा गेल ई बुढ़िया के देखत न दबार जलन होते कर का दे ए माई बुढ़िया के देखत आ ते जैसन बाड़े तैसन बाबुओ के बना देबे ना तो तू छोड़ू तू अपना मौगी के बात मानबो तो हम अपना मौगी के बात मानो एक जगह पैसा हमनी के अब ना बनल औरू बनल कहत नहीं कहि दी निकले के जैसे निकले कहि दी बाप रे बाप हमरा को जात रे बस नया बुढ़ा नहर बुढ़िया बिया मेहरारू अभी आई एकरा के अभी भले हमनी के तनी तनी मनी बुढ़िया खाइल जे प्लस हमर दिमाग खराब कर के धर देला से हम कोई ना अपना माई बाबू से कहे कि हम खा चोरा घर में के शादी किया होई बा आ मिलेला खाए के चोरी घर घर जा तू बुढ़ा गइल बाकी तोहरो बुद्धि ना होई रे छोड़ू तू अपन मौगी के बात मानबो हम अपन मौगी के ना बात मानिया कुछ तू हे जे करबो हर चीज देख लिया का चोरा चोरा खाती है भूख लागल है तो पूरा संसार जाने कि सब कोई मेहरारू के बात मानेला आई हो बापू आई दो हमरा के हमरा भूख लागल हो जा ए बाबूजी तहरे लोग खा लो जब हम खराब बानी हमर मेहरारू खराब बिया चलो हो चलो हमनी के चली खा खाया नहीं कहां बा चलो हमनी के चली जाए घर में लायक नहीं जा रहे लायक सर के पसुती है जा जाता नहीं जा ई बनू चलो। बनाई चलो। खाई ताकत का बड़ू गेंदा लेखा ला देखा कैसे कितना खुश हो गए बुढ़िया देखा ना मुहा एक बार आवती है तो बुझाला के मर्दाना है आवता बोली बुझाला के कने का हटे कर तो काहे तू हमरा मौगी के अथी करत हो बोलब ना का जाई ना तो रही बुढ़ापी में होई हलवा जवान पे कहां है बताओ साला एगो पैसा 40 वर्ष हो गइल होला एगो ए पैसा हलवा ना पैसा बुढ़ी बढ़िया खिया दिया मेहरारू बुढ़ा के सब ना खा भूख लागल बा खिया दिया धरा ला खिया दिया जांगर ना चलिए झूठावा खा ली जांगर मत चलिए सीधी और बाटी मार के सुनो चला तारू। तड़ू लिपस्टिक लगा के चल तड़ी बिंदी साट के चला तड़ी देले बाड़ू लगा सुनो तारू चल ध द ये लोग के खाए द एगो साला कैसे कैसे बियाह ई होई हमार घर है जी हम ना जाई कहां जाई जी इनकर बाबू लिया के देले बाड़े यही का तो बुढ़िया एती करती है कि निकाल जाओ घर से। हमरा ठीक नहीं खेला ना के घर में जाए, हाथ नहीं में खेला के तो निकाल जाला दोनों जना हमार घर है लो अब हम ही निकल हमार जाई घर है हमार घर है केहू के घर ना के केहू के रह देब हम आ तू काल चलू आता है घर ओए हमार घर हटे इनकर बाबू आके लिखवा और हमार घर हटे हो तू तो बोलबे मत करी है हमार घर हटे तू कौन तो बोलबे मत करियो हमारा मर्जी से चलबू तू हमरा से आई हो मर्जी दादा चल ई का ओ हो बाबूजी ठीक लागत है हमरा ठीक नहीं खेला ते ठीक लागत नु हमरा ठीक नहीं का खेला कहल चाहत हम घर छोड़ के चल जाई ना घर छोड़ के हम ना करब मोबाइल ले लियो मिला झाड़ लो तो झाड़ लो तो कैसे मिला के रखी तरह से घूमो कहते ना, रही कालू से घूमो। भूखर रहली है घूमो। तो हम ले आइनी है उन्हें कथा सुनाई देखो ई खाए खातिर बुढ़िया कलेश कर देला सारा लोग जो तनी मुनी पूरी सब्जी ना खइलस त लोग घर में आग लगा के ध दिहल अरे ई लोग से मत बोली रहा खाई चुपचाप से ई बुढ़िया बहुत बहुत खचड़ीन आदमी का बाड़ी। खाई हो हमरा ठीक नीक बा नु? लागत है खाना बहुत खचड़ीन आदमी बाड़ी का कोई ना के लगे से चल जा से चल ला अब खा ला तू ठूसा जा तनी जा हमनी के ठीक बा जा, नु घूमो। हां आते कहिए चले कस कह देलस कि जा त नो इहे चन्ना रन त कतना निमस देखस पसर के सुतर रहली है है सही घरवा रहत रहला ना देखनी है ना आईनी है त देखनी है ना है, का है से देख घर के ले रहलू है हमार तो माथा एथी होखेला घूमे लागो इता रोक हाला देख के बुझात नहीं कि हम अब का करी हम जात नहीं गांव के बहरी मन कत के चला दी कुछ हो कि ठीक हो जैसे कदम से काने कैसे ना घर में करा बियाह लो हो गइल। जाता नहीं जा अभी चालू मत करो। बताल चाहतनी हम सिंगर ममता यादव और हमने के एगो ऐसा माध्यम से कॉमेडी बनौनी है जा जे कि इनकर यहाँ के मतलब बानी कॉमेडी के जो करा रहल बानी और ये हमारे इनकर गांव के हनी जे कि हमनी के नाम मतलब लड़की उड़की मिलत इनका के हम बनौनी है जा लेकिन देखम जाए इनकर कॉमेडी कैसन बाटे और हमने के ऐसा माध्यम से कॉमेडी बनौले बानी जा कि जे कि घर में हो रहल बाटे कि मतलब शादी होते ही लड़का बदल जाता अब तो देखी पतोह के भी ऐसे ना करे के चाही कि मतलब शादी कह के जे जन्म देले बा ओकरे साथे ऐसे ना करे के चाही पहले माई बिया तबे पतोह बिया लेकिन आजकल के ऐसा हो जाता रसन लड़का के देखी माई के मतलब पतोह के अपन मेहर के लिए के खिया देला माई और बाबू छटपटा लेकिन ऐसे ना करे के चाहिए हो रहल बाटे लेकिन ऐसे ना होके के चाहिए एक ही बात समझावे खातिर हमके कॉमेडी बनौनी है जा अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब और प्यार दुलारे कॉमेडी के जरूर देम जा आई सब हमें कमेटी के माध्यम से विनोद कुमार यादव वैभव इंटरटेनमेंट चैनल के रउआ सब और खूब प्यार दुलार दी जाए इस चैनल के आगे से बहुत लाइक अच्छा comedy करे सब्सक्राइब के और मिली। कमेंट जरूर करब सबे जय हिंद जय भारत और आगे भी बहुत अच्छा वीडियो आई पर जरूर देखम जरूर से पहले देख के कमेंट जरूर करम जा कि कॉमेडी कैसन बाटे कैसन बा टाटा अगर हम भैया
मनन नाही देख बटू एकरा के पूरा बढ़िया से